कोई किमे पुराणी बात, कहाणी किमे सुणा दे। दो राम लक्ष्मण थे, बना में जाए थे। सीता माता बोली, महाराज, मैं भी चालूंगी। वो तीनों चाल पड़े। राम, लक्ष्मण, सीता। और राम बोल्या, बोल्या, सीता माता, तू भी ला। तीनों, वो राम लक्ष्मण तो नहाए धोए, भोग लगाया। बोले, माता जी, तू भी सुणा ले कहाणी, आ जा। बैठूं मैं भी। माता जी, तू भी ला ले। कौन बोले? सीता, राम जी बोले, सीता तो लक्ष्मण बोल्या अपनी भाभी ने। अच्छा, शुरू में तो ताई तू न्यू कहती, राम बोला सीता ते माता। मन्ने न्यू कही थी, दो राम लक्ष्मण थे, बना में गए थे। अच्छा, अच्छा। और वो नहाए धोए, भोग लगाया। तो लक्ष्मण बोल्या, माता जी, तू भी ला ले। हाँ। बोल्या, भगवान, मेरा तो राम कहणी का नेम है। अच्छा। मैं भोग नहीं लगाऊं। तो बोल्या, वा आई सेठ की सेठाणी। बोल्या, सेठ की सेठाणी, मेरी कहाणी सुण ले। हाँ। सेठ की सेठाणी ने बोली, मैं सेठ की सेठाणी, महलां के रहण वाली, तू तो बना की धूल बुकती हांडै है। सीता माता ने पीठ फेरी, पाट्या गाभा हो गया, माटी की दोघड़ होगी, मतलब उनका घर का सामान का राख होगी। अच्छा। आई घरां, सासू बोली, ए बहू भूत अक प्रेत, सासू भूतणा प्रेत, सीता माता की कहाणी ना सुणी। बोल्या, जा सुण कै आ। बोल्या, आज तो धूप होगी, तड़कै सुण कै आऊंगी। दूसरा दिन फेर आई गरीबणी बामणी कोई। बोल्या, गरीबणी बामणी, मेरी कहाणी सुण ले। हमारी तेरी ना सुणूंगी तो किसकी सुणूंगी? गरीबणी बामणी तो सुणे, वा सीता माता सुणावे। मोमा राम, तोमा राम, कम्मा राम, कड़म्मा राम, चूल्हा पंडे सारा राम, चंदन चौकी बैठो राम, दूध पकाणा थारे पाम, ताता पाणी नहाओ राम, तपा रसोई जीमो राम, सेज बिछाओ पोढ़ो राम, जब बोले जब राम राम, राम समारे सबके काम, राम समारे सातों काम। के फल होया, कुंवारी कन्या ब्याह दी, गरभधान कर दी, कोई छमनक से लाडू दे दो, छमनक से फल दे दो। आई झमाझम बाजती घर नै, सासू बोली, ए बहू भूत अक प्रेत, सासू भूतणा प्रेत, सीता माता कहाणी सुण कै आई। अच्छा। बोल्या, उसने फेरी सीता माता ने, मतलब उनका सब क्या है कि ठाठ हो गए, भंडार भर गए घर में धन के। फेर वा भी चली गई, जो वा न्यू कहती ना कि तू तो बना की धूल बुकती हांडै। बोली सीता माता, मेरा कसूर माफ कर। न्यू बोली, ले तेरे पे के जांगी, तू भी सुण ले। हाँ। उस ताई भी सुणाण लागी सीता माता। अक मोमा राम, तोमा राम, कम्मा राम। थोड़ी आराम तै, या बात थोड़ी आराम तै कही ताई। मोमा राम, तोमा राम, हाँ। कम्मा राम, कड़म्मा राम, हाँ। चूल्हा पंडा सारा राम, चंदन चौकी बैठो राम, दूध पकाणा थारे पाम, ताता पाणी नहाओ राम, हाँ। तपा रसोई जीमो राम, सेज बिछाओ पोढ़ो राम, जब बोला जब रामा राम, राम समारे सबके काम, राम समारे सातों काम। के फल होया, कुंवारी कन्या ब्याह दी, गरभधान कर दी, कोई छमनक से लाडू दे दे, छमनक से फल दे दे। अपणा सीता माता ने कहाणी सुणा दी, वो अपणा घर नै आगी। हाँ। बूढ़ी माई, वा बूढ़ी होगी। बहू बिवाणा में बैठ ली। सासू बोली, ए बहू, कहाणी एक बै और सुणा जा। बोल्या, कहाणी चाहे चार बै सुण ले, पर जांगी मैं। हाँ। बोल्या, ठीक सै, ले तू ए चली जाइए, मन्ने कहाणी तो सुणा जा एक बै और। बूढ़ी माई का ध्यान में कोनी आई थी। मेरे तै भी थोड़ी थोड़ी आराम तै सुणा ताई, मन्ने भी समझ में आ जाएगी। मैं तो आराम तै सुणाऊं सूं, अच्छा, तू समझ में ना ले। ना लज्जा, इस ताई का न्यू है। अच्छा, फिर तो ताई? फिर वा बहू बिवाणा में बैठ ली। और उन्ने सुणा दी बहू ने कहाणी, न्यू एक मोमा राम, तोमा राम, कम्मा राम, कड़म्मा राम, चूल्हा पंडा सारा राम, चंदन चौकी बैठो राम, दूध पकाणा थारे पाम, ताता पाणी नहाओ राम, तपा रसोई जीमो राम, सेज बिछाओ पोढ़ो राम, जब बोलो जब रामा राम, राम समारे सबके काम, राम समारे सातों काम। के फल होया, कुंवारी कन्या ब्याह दी, गरभधान कर दी, कोई छमनक से लाडू दे दो, छमनक से फल दे दो। जाके पाए पा के गूठा ला दिया, दरवाजा खुल गया। अर रह सै मौज मारै सै बूढ़ी माई। ऊपर तै तो धूप पड़ै, नीचे तै धरती तपै, बूढ़ी माई बूढ़ी होगी। हाँ। और उसका मुंह में झाग आगे, भगवान ने सोची, या तो बूढ़ी माई तेरे सिर होके मरेगी। इसका कोई काम धाम आळा रहा नहीं, इसके बूढ़े हो गए हाथ गोडे। आया राम जी, ग्वाल ग्वाल का भेष भर के, बूढ़ी माई अपनी कहाणी सुणा दे, मैं तेरे सारके ने सुणाऊं, और बोल्या किसने? बोल्या मेरा भगवान ने। बोल्या तेरा भगवान किसा? बोल्या मोर मुकुट, पायां पदम, कानां कुंडल, खड़ां बाजती आंग। ओ भाई रे, मोर मुकुट, पायां पदम। पायां पदम। हाँ। मोर मुकुट, पायां पदम, कानां कुंडल, खड़ां बाजती आंग, मतलब कानां में कुंडल। कुंडल। अच्छा। खड़ाऊ बजदे हमें, खड़ाऊ है? हाँ। खड़ाऊ पहरया करें। हाँ। अच्छा। अच्छा। भाई उसने बोल्या, बूढ़ी माई आँख मीच। बूढ़ी माई ने आँख मीच ली, वो ही काम हो गया। मोर मुकुट, पायां पदम, कानां कुंडल, खड़ां बाजते आए। बोल्या, वा बूढ़ी माई सुणा और भगवान सुणाए। बोल्या, मोमा राम, तोमा राम, कम्मा राम, कड़म्मा राम, चूल्हा पंडा सारा राम, चंदन चौकी बैठो राम, थारे पां ताता पाणी नहाओ राम। तपा रसोई जिमाओ राम, सेज बिछा के ओढ़ो राम, जब बोला जब राम राम, राम समारे सबके काम, राम समारे सातों काम। के फल होया कवारी कन्या ब्याह दी, दान कर दी, कोई छिमनक से लाडू दे दो, छिमनक से फल दे दो। भगवान बोला, बूढ़ी माई बहुत सुथरी कहणी, मांग ले कुछ मांगे जो। बूढ़ी माई ने मांग लिए, बेटा बेटा, बहू, पोता पोती। हाँ। वो तो भगवान था, उसने तो सारी चीज दे दी। फिर बोल्या बूढ़ी माई, बोल्या भगवान, यो तो दे दिया, इनने राखूं कित? महल भी खड़ा कर दिया। बोल्या, इब भगवान तन्ने महल भी दे दिया, इब न्यू भी बता मैं इनने खुआऊं के? गूंद करी के लाडू दे दिए। तेरह बरगी आगी। हाँ। आई पड़ोसन आग ने, ए बेबे आग दिए। पहले के चूल्हा गैस होया करते, आग होया करती। आग होया करती। बोल्या, बेबे सीळा ताता ना करया करा। बोल्या, और के खाओ? बोल्या, गूंद करी के लाडू। बोल्या, एक चखा दिया बूढ़ी माई ने। अक ले बेबे, हम तो ये खाया करा। एक खा लिया, खड़ी खड़ी मटका गी। खा गी एक ना तो वा। उन्हें लाग्या स्वाद। खड़ी खड़ी मटका गी, दन बोली एक और दे दे, दन बोली एक को से चखाण का, ठीक से। अच्छा। अपना घर चली जाए। हाँ, चाखण का तो एक को सही का है। चाखण का होया करे एक। चखा दिया तेरे ताई। जलती बलती राजा का दरबार में गई। अक राजा तू सीळा ताता करके खा, बूढ़ी माई गूंद करी के लाडू खा। बोल्या ठीक से, बूढ़ी माई के लाडू ठाण ताई भेज दिए दो। हाँ। अक बूढ़ी माई लाडू दे, बोल्या मुंह तो बताऊं ना, और हाथ तो दूं ना, जोरा जिस तै ठा ले जाओ। अच्छा। हाँ, जोरा जिस तै ठा ले गए, ना तो उसने मुंह तो बताए, ना बूढ़ी माई ने हाथ तै दिए। अच्छा। जो जुआन खा वो ही बीमार, जो जुआन खा वो ही बीमार। अच्छा। बोल्या बूढ़ी माई के लाडू दे के आओ, जतना मतना के है। बोल्या बूढ़ी माई ले तेरे लाडू। बोल्या किसे? बोल्या धर्म के कर्म के। बोल्या धर्म के कुत्ता, बोल्या या दो ही। और कहीं। यानी धर्म की चीज कुत्ते बिलाई ते भी देनी क्यों है? उसने मतलब कि वो झूठे कर दिए, बूढ़ी माई क्यों लेगी? अच्छा। आगी समझ में? ठीक। बूढ़ी माई तो भगवान तो लो ला रखी थी, और हो गए, और आ गए वो तो। ठीक। हाँ, तो एक तो मैं कौन ली, तो कुत्ता के गेर दो। अक इब तम मन्ने न्यू कही थी के हाथ तो दूं ना, मुंह तो बताऊं ना, तो तम जोरा जिस तै ठा के ले गए थे, कुत्ता बिलाई गेर दो, मन्ने ना चाहिए थे। अच्छा, यो मतलब हो इस बात का। आगी समझ में? ठीक। अक वो फिर न्यू बोले, बूढ़ी जो जवान खा ना, वो ही बीमार हो जाऊं लाडुआ ने। ठीक। जो ठा के ले गए थे, तो वो जवान जवान ने तो ले जा सके है, बूढ़ी माई ले जाने दे थी। ठीक। देखो भाई, जो या ताई ने कहानी सुनाई है ना, इतनी बढ़िया कहानी मन्ने आज तक ना तो को सुनी थी, और रोम रोम करनान लग गया था, रोम रोम खड़ा हो गया था। कहानी भी वही हो है जो भीतर में दिल ने छू जाओ है और रोम रोम खड़ा हो जा है। कातक ना करते बेटा, कातक। और जित रोम रोम खड़ा हो जाए ना, समझ लो उड़े उस शक्ति का वास होवे होवे है। ये तो आपने भी कदे महसूस करी होंगी ये बात। बात सही है कि नहीं ताई? बात तो सही है। म्हारे मतलब एक बामणी थी, पहले वा चोळा में विधवा हो गई थी। अच्छा। इब तो बामणा की छोरी भी शादी करवा ले, पहले जाट करवा कोन करती बामणी। अच्छा। जाटा जाटा का तो कर दिया करते, कोई विधवा होगी तो देवर जेठ का लत्ता उढ़ा दिया करते, और बामणी कोनी ओढ़ा करती। बामणी जो कर विधवा होगी ना, तो विधवा ही अपनी जिंदगी बताओ। ताई जेठ का भी पल्ला ला दे हैं? हाँ, जेठ का भी ला दे, यो तेरा पड़ोस में ला रखी रे। क्यों ला दे ताई? न्यू तो न्यू कहे जा, जेठ बेटी, धर्म का भाई भी हो है, धर्म का बाप इतना हो, सब वो इतना वो ब्याह था, वो भाई भगवान रूस गया। अच्छा। तो भाई तो सही उसका। अच्छा। देवर का भी ला दे हैं, देवर देवर का तो खैर न्यू लाई जा है, अगले वो छोटा है वो तो। कुंवारा हो तो देवर का ला देंगे, ब्याह होगा तो क्यों कर ला देंगे? एक नैन में दो कटारी खटाओ तो कोनी, दो बहू खटाओ कोनी। क्यों ताई, एक माथा में दो आंख रही रे। ना खटांदी, ये भूंडी इतनी हो सै बीरबानी। एक माथा में दो आंख रही रे, और तीसरी भीतर हो है। बेशक हो। जब दो बंद हो जा ना, तो जब तीसरी आंख खुल जा ताई। तू ल्या के देख, दिखाइए खट्या जा। कोई तेरा बरगा था, और एक थी मेरा बरगी। वा मेरा बरगी का बालक कोनी हुए। देख सुन ये बात, वा न्यू बोली, अब तो दूसरा ब्याह करवा ले। अच्छा। वो न्यू बोल्या, तेरे छूट जाएंगे पलंग नेवारी, तेरे छूट जाएंगे महल अटारी, तेरे छूट जाएंगे पलंग नेवारी। पहले नेवार के पलंग हुआ करते। हाँ। इब तो ये बेड सै, क्या मना करना, इनका मोल ले आए और घाले। हाँ, बस। पहले नेवार के भरया करते, के सण के भरया करते। तो वो न्यू बोला, तेरे छूट जाएंगे महल अटारी, तेरे छूट जाएंगे पलंग नेवारी। करे तू मन्ने ब्याह की कहवै सै, फिर तन्ने आड़ै काग उड़ावणी बनावेगी। हाँ, फिर मुश्किल आवेगी। फिर तू न्यू कहेगी कि भी इसने देख ले, फिर मेरा बस की ना हुआ। तो वा न्यू बोली कि मैं मेरी ए बाहण ले आऊंगी। तो बाहण भी सारी कामल ना है। या तो सही तो। वा बाहण न्यू बोली कि मैं इसके दर्शन नहीं करना चाहती बांझ के। ठीक है, या मेरा घर तै बाहर कर दे। न्यू बोल्या, देख्या, लिया स्वाद। मन्नै पहले न्यू कही थी ना, अब तेरे छूट जाएंगे महल अटारी, तेरे छूट जाएंगे पलंग न्यावारी, इब तेरा सब किमे छूटा। इब तू अपना ठिकाना देख लिए कित जाएगी। बोले, मन्नै काग उड़ाणी मंजूर है। वा बुड्ढी बोली, बोली, मैं काग उड़ा ल्यूंगी। ऊपर छत पर दही के कुंडे भर भर दिए। दही के? दही के। अच्छा। और उसका हाथ में बांस दे दिया। उनका हाथ में बांस दे दिया तो वो अपने बेचारी उड़ान लगी काग। हाँ। असली में उड़ान लगी। और के नकली में? असली तो बात सही है। अच्छा। उसकी परीक्षा लेवै था। अक देखा इसमें कितनी संतोष सै, भीतर में कितनी शांति है। तो फिर वा न्यू बोली कि या मतलब एक कूणा में रह सकै है, एक उन घर तै बाहर तो कित काढेंगे, वो भी ब्याह के ल्या रहा था, वो भी ब्याही आ रही थी, वा भी तो उस मूड़ बांध के आई होगी, जुकर वा आई सै। ब्याही तो दोनों ही आई सै। तो वो आदमी, उसका आदमी था ना, वो न्यू बोला, तेरी माँ जाई बाहण सै, ठीक सै। और फिर भगवान ने इसी सुनी, वो देखी नहीं तो उसमें कई बार टेलीविजन में भी आ जाया करे। वो बड्डी का भी छोरा हो गया और वो छोटी का भी छोरा हो गया। फिर दोनों को हो गया। ओ, उसके कर्मा तै होया हो तो। न्यू नहीं बेरा, बताऊं सूं या बात, हुई होड़ी बताऊं सै। अच्छा। मेरी ताई बताया करती। उसकी परीक्षा लेण खातर छात पै करी थी वा। अक या देखा इसमें कितनी संतोष सै भीतर में, या अपनी बाहण नै कितनी चाहवै या कितनी औलाद नै चाहवै। तो उसने तो बाट देख के 20 साल हो गए बतावैं थे, ब्याह नै 20 साल मास छूट गया है। और फिर वा उन बेचारी ने काग उड़ाए, वा राम के नाम ले जाती। और तो उसने के काम था, रात नै तो लागै नहीं काग, वो तो दिन दिन में होंगे। हाँ, रात नै भगवान का नाम। वो अपना भगवान का नाम लेती, जब भी नाम ली जाती, वा उड़ामती, जब भी नाम राम के नाम ली जाती, तो राम ने न्यू सोची कि या तो मजबूर कर दी, और इस ताईं तो तू दे, आशा उम्मीद कर इसका। तो उसका आशा उम्मीद होगी बड्डी का, पहले बड्डी का होगी, फिर छोटी का होगी, फिर दोनों का शुरू होगी। एक का नाम धरू धर दिया। हाँ, या तो धरू भगत की कहानी। हाँ, धरू एक का भगत धर दिया। प्रहलाद भगत। प्रहलाद भगत कह दे ना, भगत कह दे। उत्तम है, धरू और उत्तम, ये दो थे ये। मेरे इतनी सारी याद भी कोनी रही। हाँ। मेरी ताई कहा करती। अरे फिर वा न्यू कहवै थी, बोला, मेरा बेटा बैठेगा उत्तम गद्दी पे। बैठन तो कित दिया। फिर धरू ने वो फिर लास्ट में उत्तम में बैठाया था, वो ने तो भगवान की वो भक्ति तो उसने पाछे करी है, पहले उसकी गेल के के करया था? हाँ, वो बातें तो बहुत होली थी। कितनी बात हुई थी। वो माँ की गोदी में भी कोनी बैठन दे थी, वा दूसरी थी वा। बाप का तो एक का होगा, माँ ही माँ दो होंगी, बाप तो एक का था। उसने लात मार दी थी छोटली ने, बडली का छोरा के, और वो रोंदा आया। वा न्यू बोल्या, माँ, मेरे पापा की गोदी में बैठा था मैं। ताई, एक काम हो जावे, जिस तरह पहले माँ दो होया करदी, ये बाप दो नहीं हो सकते के? एक नैन में खटांदी तो कोनी दो बीरबानी। पर बाप दो तो हो सके हैं। बाप भी दो ना हो सकते। ये बीरबानी की जात इतनी गंदी हो सै, न्यू कह तू न्यू कह है। लेकिन इनका मेरी सुसरिया का चुट्टा पाट जा सै। भुंडी बहुत हो सै जी। सारी हाली रे, एक में 100 अंडे वालिया कर, ठीक सै। पांचू तो आंगली एक स्यार कोनी, हाँ, खैर। सारी लुगाई भी एक स्यार कोनी।